स्वामिनः आस्तिक सकल सद्भक्त जनानां क्षेम स्थैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य शुभफल प्राप्ति पूर्वक मंडल पूजा समाप्ते कर्मणः प्रप्रथमे गंगा पूजा अहम आचरिष्ये इति मनः संकल्पः ಎಲ್ಲ ಕಳಶದ ಮೇಲೆ ಬಲಗೈ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ ओम कलशस्य मुखे रुद्रकंठ विष्णु समाशितः मूले तत्त्वास्थितो ब्रह्मा मातोर्गणासुतः कुक्षोत्र सागर सर्व तद्वीपावसुन्दरः ऋग्वेदो अतयजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अंगैश्च सहिता सर्व शन्तो समाशितः गायत्री चैव सावित्री शान्ति पुष्टि करितता आयान्त मम शान्त्यर्थं दुरिताक्षयकारका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरे जले अस्मिन् सन्निधिं कुरु अस्मिन् मंडले बिंबे वा ओम भोः गायत्री मावाहयामि ओम भुवः सावित्री मावाहयामि ओम सुवः सरस्वती मावाहयामि ओम भूर्भुवः स्वः गंगा परमेश्वरी मावाहयामि स्थापयामि पूजयामि गंगा परमेश्वरी देवताभ्यो नमः शनेश्वर स्वामिनः प्रधान कलश देवताभ्यो नमः परमानंद बोधाब्दो निजमूर्तये सांगोपांगमिदं स्नानं कल्पयामि प्रसीद मे शुद्धोदक स्नानं समर्पयामि त्र्यंबक मंत्रेण आत्मना परिकल्पयामि दिव्य परिमल धारयामि अलंकरणार्थ अक्षदानीं समर्पयामि हरिद्राचूर्ण कुंकुमचूर्णं समर्पयामि नानाविध परिमलपत्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि गंगा भागीरथी देवताभ्यो नमः प्रधान कलश देवताभ्यो नमः ध्यानमावाहनादि षोडशोपचार पूजां भवेयुः ओम गंगा भवानी देवताभ्यो नमः वनस्पतिरसोपेत धूप उत्तमः आग्रेय सर्वदेवानां पूजं प्रतिगुह्यता दिव्य धूपमाग्रापयामि दिव्य धूपानन्तरे आचमनीयं समर्पयामि हरः ओम भाग्यवा कोडे गरते भागीरथे भाग्यवा कोडे करते भाग्यरते भाग्यवा कोडे करते अरे पादुके इंद अरिदो बंदोಳ गंगा हरि पादुके इंद हरिदो बंदोಳ गंगा भाग्यवा कोडे करते भागीरथे भाग्यवा कोडे करते काशी ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸವಾಗಿರುತ್ತೆ ಕಾಶಿ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಿಶ್ವರಾಧ್ಯರಿಗೆ ವರವನ್ನೇ ಕೊಡುತ್ತೆ ಭಾಗ್ಯವ ಕೊಡೆ ಗರತೆ ಭಾಗೀರಥೆ ಭಾಗ್ಯವ ಕೊಡೆ ಗರತೆ माता गंगा परमेश्वरी देवताभ्यो नमः हिरण्य पात्रं पूर्णं ददाति मदव्यो सहनिके एकदा ब्रह्मण उपहरति एकदैव यजमानायुस्तेजो ददाति स्वप्रकाश महादेव सर्वान्तस्तिमिरापः स्वभाक्षान्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगुह्यता मंगलहिरण्यदीपं दर्शयामि दीपानन्तरे आचमनीयं समर्पयामि शिरसा नमस्कारं च करोमि ओम स्वप्रकाशश्च महादेव सर्वान्तस्तिमिरापः स्वभाक्षान्तरं ज्योते सोऽयं प्रतिगुह्यता ज्योतिर्मंगल नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरे आचमनीयं समर्पयामि हरः ओम